नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानल प्रज्वलनाय प्रताप वज्रदेहाय अंजनी गर्भ संभूताय प्रकट विक्रम वीर दैत्य दानव यक्ष रक्षो गणग्रह बंधनाय भूतग्रह बंधनाय प्रेत ग्रह बंधनाय पिशाच ग्रह बंधनाय शाकिनी डाकिनी ग्रह बंधनाय काकिनी कामिनी ग्रह बंधनाय ब्रह्म ग्रह बंधनाय ब्रह्म राक्षस ग्रह बंधनाय चोर ग्रह बंधनाय मारी ग्रह बंधनाय ये ही आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुख बंधन सर्पमुख बंधन राजमुख बंधन नारीमुख बंधन सभामुख बंधन शत्रुमुख बंधन सर्वमुख बंधन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्धय मर्धय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ओम ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा। विचित्रवीर हनुमान मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं संपूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानल प्रज्वलनाय प्रताप वज्रदेहाय अंजनी गर्भ संभूताय प्रकट विक्रम वीर दैत्य दानव यक्ष रक्षो गणग्रह बंधनाय भूतग्रह बंधनाय प्रेत ग्रह बंधनाय पिशाच ग्रह बंधनाय शाकिनी डाकिनी ग्रह बंधनाय काकिनी कामिनी ग्रह बंधनाय ब्रह्म ग्रह बंधनाय ब्रह्म राक्षस ग्रह बंधनाय चोर ग्रह बंधनाय मारी ग्रह बंधनाय ये ही आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुख बंधन सर्पमुख बंधन राजमुख बंधन नारीमुख बंधन सभामुख बंधन शत्रुमुख बंधन सर्वमुख बंधन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्धय मर्धय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ओम ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा। विचित्रवीर हनुमान मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं संपूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानल प्रज्वलनाय प्रताप वज्रदेहाय अंजनी गर्भ संभूताय प्रकट विक्रम वीर दैत्य दानव यक्ष रक्षो गणग्रह बंधनाय भूतग्रह बंधनाय प्रेत ग्रह बंधनाय पिशाच ग्रह बंधनाय शाकिनी डाकिनी ग्रह बंधनाय काकिनी कामिनी ग्रह बंधनाय
ब्रह्मग्रहबन्धनाय ब्रह्मराक्षसग्रहबन्धनाय चोरग्रहबन्धनाय मारीग्रहबन्धनाय ये हि आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुखबन्धन सर्पमुखबन्धन राजमुखबन्धन नारीमुखबन्धन सभामुखबन्धन शत्रुमुखबन्धन सर्वमुखबन्धन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्दय मर्दय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ओम ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा। विचित्रवीर हनुमान मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं संपूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानल प्रज्वलनाय प्रताप वज्रदेहाय अंजनी गर्भ संभूताय प्रकट विक्रम वीर दैत्य दानव यक्ष रक्षो गण ग्रह बंधनाय भूत ग्रह बंधनाय प्रेत ग्रह बंधनाय पिशाच ग्रह बंधनाय शाकिनी डाकिनी ग्रह बंधनाय काकिनी कामिनी ग्रह बंधनाय ब्रह्म ग्रह बंधनाय ब्रह्म राक्षस ग्रह बंधनाय चोर ग्रह बंधनाय मारी ग्रह बंधनाय ये हि आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुखबन्धन सर्पमुखबन्धन राजमुखबन्धन नारीमुखबन्धन सभामुखबन्धन शत्रुमुखबन्धन सर्वमुखबन्धन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्दय मर्दय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ओम ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा। विचित्रवीर हनुमान मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं संपूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानल प्रज्वलनाय प्रताप वज्रदेहाय अंजनी गर्भ संभूताय प्रकट विक्रम वीर दैत्य दानव यक्ष रक्षो गण ग्रह बंधनाय भूत ग्रह बंधनाय प्रेत ग्रह बंधनाय पिशाच ग्रह बंधनाय शाकिनी डाकिनी ग्रह बंधनाय काकिनी कामिनी ग्रह बंधनाय ब्रह्म ग्रह बंधनाय ब्रह्म राक्षस ग्रह बंधनाय चोर ग्रह बंधनाय मारी ग्रह बंधनाय ये हि आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय
వ్యాఘ్రముఖ బంధన సర్పముఖ బంధన రాజముఖ బంధన నారీముఖ బంధన సభాముఖ బంధన శత్రుముఖ బంధన సర్వముఖ బంధన లంకా ప్రసాద భంజన అముకం మే వసమానయ క్లీం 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 హ్రీం శ్రీం శ్రీం రాజానం వసమానయ శ్రీం హ్రీం క్లీం స్త్రీణాం ఆకర్షయ ఆకర్షయ శత్రూన్మర్ధయ మర్ధయ మారయ మారయ చూర్ణయ చూర్ణయ ఖే ఖే శ్రీరామచంద్రాజ్ఞయా మమ కార్యసిద్ధిం కురు కురు ఓం హ్రాం హ్రీం హ్రూం హ్రైం హ్రౌం రా ఫట్ స్వాహా విచిత్రవీర హనుమాన్ మమ సర్వశత్రూన్ భస్మ కురు కురు హన హన హుం ఫట్ స్వాహా ఇది మారుతి స్తోత్రం సంపూర్ణం. ఓం నమో భగవతే విచిత్రవీర హనుమతే ప్రళయకాలానల ప్రజ్వలనాయ ప్రతాప వజ్రదేహాయ అంజనీ గర్భ సంభూతాయ ప్రకట విక్రమ వీర దైత్య దానవ యక్ష రక్షో గణగ్రహ బంధనాయ భూతగ్రహ బంధనాయ ప్రేతగ్రహ బంధనాయ పిశాచగ్రహ బంధనాయ శాకిని డాకిని గ్రహ బంధనాయ కాకిని కామిని గ్రహ బంధనాయ బ్రహ్మగ్రహ బంధనాయ బ్రహ్మరాక్షస గ్రహ బంధనాయ చోరగ్రహ బంధనాయ మారీగ్రహ బంధనాయ ఏహి ఆగచ్చ ఆగచ్చ ఆవేశయ ఆవేశయ మమ హృదయే ప్రవేశయ ప్రవేశయ స్ఫుర స్ఫుర ప్రస్ఫుర ప్రస్ఫుర సత్యం కథయ వ్యాఘ్రముఖ బంధన సర్పముఖ బంధన రాజముఖ బంధన నారీముఖ బంధన సభాముఖ బంధన శత్రుముఖ బంధన సర్వముఖ బంధన లంకా ప్రసాద భంజన అముకం మే వసమానయ క్లీం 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 హ్రీం శ్రీం శ్రీం రాజానం వసమానయ శ్రీం హ్రీం క్లీం స్త్రీణాం ఆకర్షయ ఆకర్షయ శత్రూన్మర్ధయ మర్ధయ మారయ మారయ చూర్ణయ చూర్ణయ ఖే ఖే శ్రీరామచంద్రాజ్ఞయా మమ కార్యసిద్ధిం కురు కురు ఓం హ్రాం హ్రీం హ్రూం హ్రైం హ్రౌం రా ఫట్ స్వాహా విచిత్రవీర హనుమాన్ మమ సర్వశత్రూన్ భస్మ కురు కురు హన హన హుం ఫట్ స్వాహా ఇది మారుతి స్తోత్రం సంపూర్ణం. ఓం నమో భగవతే విచిత్రవీర హనుమతే ప్రళయకాలానల ప్రజ్వలనాయ ప్రతాప వజ్రదేహాయ అంజనీ గర్భ సంభూతాయ ప్రకట విక్రమ వీర దైత్య దానవ యక్ష రక్షో గణగ్రహ బంధనాయ భూతగ్రహ బంధనాయ ప్రేతగ్రహ బంధనాయ పిశాచగ్రహ బంధనాయ శాకిని డాకిని గ్రహ బంధనాయ కాకిని కామిని గ్రహ బంధనాయ బ్రహ్మగ్రహ బంధనాయ బ్రహ్మరాక్షస గ్రహ బంధనాయ చోరగ్రహ బంధనాయ మారీగ్రహ బంధనాయ ఏహి ఆగచ్చ ఆగచ్చ ఆవేశయ ఆవేశయ మమ హృదయే ప్రవేశయ ప్రవేశయ స్ఫుర స్ఫుర ప్రస్ఫుర ప్రస్ఫుర సత్యం కథయ వ్యాఘ్రముఖ బంధన సర్పముఖ బంధన రాజముఖ బంధన నారీముఖ బంధన సభాముఖ బంధన శత్రుముఖ బంధన సర్వముఖ బంధన లంకా ప్రసాద భంజన అముకం మే వసమానయ క్లీం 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 హ్రీం శ్రీం శ్రీం రాజానం వసమానయ శ్రీం హ్రీం
क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्दय मर्दय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा। विचित्रवीर हनुमान मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा। इति मारुति स्तोत्रं संपूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानल प्रज्वलनाय प्रताप वज्रदेहाय अंजनी गर्भ संभूताय प्रकट विक्रम वीर दैत्य दानव यक्ष रक्षो गण ग्रह बंधनाय भूत ग्रह बंधनाय प्रेत ग्रह बंधनाय पिशाच ग्रह बंधनाय शाकिनी डाकिनी ग्रह बंधनाय काकिनी कामिनी ग्रह बंधनाय ब्रह्म ग्रह बंधनाय ब्रह्म राक्षस ग्रह बंधनाय चोर ग्रह बंधनाय मारी ग्रह बंधनाय ये ही आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुख बंधन सर्पमुख बंधन राजमुख बंधन नारीमुख बंधन सभामुख बंधन शत्रुमुख बंधन सर्वमुख बंधन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्दय मर्दय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा। विचित्रवीर हनुमान मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा। इति मारुति स्तोत्रं संपूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानल प्रज्वलनाय प्रताप वज्रदेहाय अंजनी गर्भ संभूताय प्रकट विक्रम वीर दैत्य दानव यक्ष रक्षो गण ग्रह बंधनाय भूत ग्रह बंधनाय प्रेत ग्रह बंधनाय पिशाच ग्रह बंधनाय शाकिनी डाकिनी ग्रह बंधनाय काकिनी कामिनी ग्रह बंधनाय ब्रह्म ग्रह बंधनाय ब्रह्म राक्षस ग्रह बंधनाय चोर ग्रह बंधनाय मारी ग्रह बंधनाय ये ही आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुख बंधन सर्पमुख बंधन राजमुख बंधन नारीमुख बंधन सभामुख बंधन शत्रुमुख बंधन सर्वमुख बंधन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्दय मर्दय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं
ह्रौं ह्राः फट् स्वाहा। विचित्रवीर हनुमान मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं संपूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानल प्रज्वलनाय प्रताप वज्रदेहाय अंजनी गर्भ संभूताय प्रकट विक्रम वीर दैत्य दानव यक्ष रक्षो गणग्रह बंधनाय भूतग्रह बंधनाय प्रेतग्रह बंधनाय पिशाच ग्रह बंधनाय शाकिनी डाकिनी ग्रह बंधनाय काकिनी कामिनी ग्रह बंधनाय ब्रह्म ग्रह बंधनाय ब्रह्म राक्षस ग्रह बंधनाय चोर ग्रह बंधनाय मारी ग्रह बंधनाय ये ही आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय। व्याघ्रमुख बंधन सर्पमुख बंधन राजमुख बंधन नारीमुख बंधन सभामुख बंधन शत्रुमुख बंधन सर्वमुख बंधन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय। क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय। श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्धय मर्धय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे। श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु। ओम ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा। विचित्रवीर हनुमान मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं संपूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानल प्रज्वलनाय प्रताप वज्रदेहाय अंजनी गर्भ संभूताय प्रकट विक्रम वीर दैत्य दानव यक्ष रक्षो गणग्रह बंधनाय भूतग्रह बंधनाय प्रेतग्रह बंधनाय पिशाच ग्रह बंधनाय शाकिनी डाकिनी ग्रह बंधनाय काकिनी कामिनी ग्रह बंधनाय ब्रह्म ग्रह बंधनाय ब्रह्म राक्षस ग्रह बंधनाय चोर ग्रह बंधनाय मारी ग्रह बंधनाय ये ही आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय। व्याघ्रमुख बंधन सर्पमुख बंधन राजमुख बंधन नारीमुख बंधन सभामुख बंधन शत्रुमुख बंधन सर्वमुख बंधन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय। क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय। श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्धय मर्धय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे। श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु। ओम ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा। विचित्रवीर हनुमान मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं संपूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानल प्रज्वलनाय
प्रतापवज्रदेहाय अंजनीगर्भसम्भूताय प्रकटविक्रमवीरदैत्यदानवयक्षरक्षोगणग्रहबन्धनाय भूतग्रहबन्धनाय प्रेतग्रहबन्धनाय पिशाचग्रहबन्धनाय शाकिनी डाकिनी ग्रहबन्धनाय काकिनी कामिनी ग्रहबन्धनाय ब्रह्मग्रहबन्धनाय ब्रह्मराक्षसग्रहबन्धनाय चोरग्रहबन्धनाय मारीग्रहबन्धनाय ये हि आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुखबन्धन सर्पमुखबन्धन राजमुखबन्धन नारीमुखबन्धन सभामुखबन्धन शत्रुमुखबन्धन सर्वमुखबन्धन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्धय मर्धय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ओम ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा। विचित्रवीर हनुमान मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं संपूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानल प्रज्वलनाय प्रतापवज्रदेहाय अंजनीगर्भसम्भूताय प्रकटविक्रमवीरदैत्यदानवयक्षरक्षोगणग्रहबन्धनाय भूतग्रहबन्धनाय प्रेतग्रहबन्धनाय पिशाचग्रहबन्धनाय शाकिनी डाकिनी ग्रहबन्धनाय काकिनी कामिनी ग्रहबन्धनाय ब्रह्मग्रहबन्धनाय ब्रह्मराक्षसग्रहबन्धनाय चोरग्रहबन्धनाय मारीग्रहबन्धनाय ये हि आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुखबन्धन सर्पमुखबन्धन राजमुखबन्धन नारीमुखबन्धन सभामुखबन्धन शत्रुमुखबन्धन सर्वमुखबन्धन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्धय मर्धय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ओम ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा। विचित्रवीर हनुमान मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं संपूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानल प्रज्वलनाय प्रतापवज्रदेहाय अंजनीगर्भसम्भूताय प्रकटविक्रमवीरदैत्यदानवयक्षरक्षोगणग्रहबन्धनाय भूतग्रहबन्धनाय प्रेतग्रहबन्धनाय पिशाचग्रहबन्धनाय शाकिनी डाकिनी ग्रहबन्धनाय काकिनी कामिनी ग्रहबन्धनाय ब्रह्मग्रहबन्धनाय ब्रह्मराक्षसग्रहबन्धनाय चोरग्रहबन्धनाय
मारीग्रहबन्धनाय ये हि आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुखबन्धन सर्पमुखबन्धन राजमुखबन्धन नारीमुखबन्धन सभामुखबन्धन शत्रुमुखबन्धन सर्वमुखबन्धन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्धय मर्धय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा विचित्रवीर हनुमान् मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं सम्पूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानल प्रज्वलनाय प्रताप वज्रदेहाय अंजनी गर्भ संभूताय प्रकट विक्रम वीर दैत्य दानव यक्ष रक्षो गण ग्रह बंधनाय भूत ग्रह बंधनाय प्रेत ग्रह बंधनाय पिशाच ग्रह बंधनाय शाकिनी डाकिनी ग्रह बंधनाय काकिनी कामिनी ग्रह बंधनाय ब्रह्म ग्रह बंधनाय ब्रह्म राक्षस ग्रह बंधनाय चोर ग्रह बंधनाय मारी ग्रह बंधनाय ये हि आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुखबन्धन सर्पमुखबन्धन राजमुखबन्धन नारीमुखबन्धन सभामुखबन्धन शत्रुमुखबन्धन सर्वमुखबन्धन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्धय मर्धय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा विचित्रवीर हनुमान् मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं सम्पूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानल प्रज्वलनाय प्रताप वज्रदेहाय अंजनी गर्भ संभूताय प्रकट विक्रम वीर दैत्य दानव यक्ष रक्षो गण ग्रह बंधनाय भूत ग्रह बंधनाय प्रेत ग्रह बंधनाय पिशाच ग्रह बंधनाय शाकिनी डाकिनी ग्रह बंधनाय काकिनी कामिनी ग्रह बंधनाय ब्रह्म ग्रह बंधनाय ब्रह्म राक्षस ग्रह बंधनाय चोर ग्रह बंधनाय मारी ग्रह बंधनाय ये हि आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुखबन्धन सर्पमुखबन्धन राजमुखबन्धन नारीमुखबन्धन सभामुखबन्धन
శత్రుముఖబంధన సర్వముఖబంధన లంకా ప్రసాద భంజన అముకం మే వసమానయ క్లీం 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 హ్రీం శ్రీం శ్రీం రాజానం వసమానయ శ్రీం హ్రీం క్లీం స్త్రీణాం ఆకర్షయ ఆకర్షయ శత్రూన్మర్ధయ మర్ధయ మారయ మారయ చూర్ణయ చూర్ణయ ఖే ఖే శ్రీరామచంద్రాజ్ఞయా మమ కార్యసిద్ధిం కురు కురు ఓం హ్రాం హ్రీం హ్రూం హ్రైం హ్రౌం రాః ఫట్ స్వాహా విచిత్రవీర హనుమాన్ మమ సర్వశత్రూన్ భస్మ కురు కురు హన హన హుం ఫట్ స్వాహా ఇది మారుతి స్తోత్రం సంపూర్ణం. ఓం నమో భగవతే విచిత్రవీర హనుమతే ప్రళయకాలానల ప్రజ్వలనాయ ప్రతాప వజ్రదేహాయ అంజనీ గర్భ సంభూతాయ ప్రకట విక్రమ వీర దైత్య దానవ యక్ష రక్షో గణగ్రహ బంధనాయ భూతగ్రహ బంధనాయ ప్రేతగ్రహ బంధనాయ పిశాచగ్రహ బంధనాయ శాకిని డాకిని గ్రహ బంధనాయ కాకిని కామిని గ్రహ బంధనాయ బ్రహ్మగ్రహ బంధనాయ బ్రహ్మరాక్షస గ్రహ బంధనాయ చోరగ్రహ బంధనాయ మారీగ్రహ బంధనాయ ఏహి ఏహి ఆగచ్చ ఆగచ్చ ఆవేశయ ఆవేశయ మమ హృదయే ప్రవేశయ ప్రవేశయ స్ఫుర స్ఫుర ప్రస్ఫుర ప్రస్ఫుర సత్యం కథయ వ్యాఘ్రముఖబంధన సర్పముఖబంధన రాజముఖబంధన నారీముఖబంధన సభాముఖబంధన శత్రుముఖబంధన సర్వముఖబంధన లంకా ప్రసాద భంజన అముకం మే వసమానయ క్లీం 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 హ్రీం శ్రీం శ్రీం రాజానం వసమానయ శ్రీం హ్రీం క్లీం స్త్రీణాం ఆకర్షయ ఆకర్షయ శత్రూన్మర్ధయ మర్ధయ మారయ మారయ చూర్ణయ చూర్ణయ ఖే ఖే శ్రీరామచంద్రాజ్ఞయా మమ కార్యసిద్ధిం కురు కురు ఓం హ్రాం హ్రీం హ్రూం హ్రైం హ్రౌం రాః ఫట్ స్వాహా విచిత్రవీర హనుమాన్ మమ సర్వశత్రూన్ భస్మ కురు కురు హన హన హుం ఫట్ స్వాహా ఇది మారుతి స్తోత్రం సంపూర్ణం. ఓం నమో భగవతే విచిత్రవీర హనుమతే ప్రళయకాలానల ప్రజ్వలనాయ ప్రతాప వజ్రదేహాయ అంజనీ గర్భ సంభూతాయ ప్రకట విక్రమ వీర దైత్య దానవ యక్ష రక్షో గణగ్రహ బంధనాయ భూతగ్రహ బంధనాయ ప్రేతగ్రహ బంధనాయ పిశాచగ్రహ బంధనాయ శాకిని డాకిని గ్రహ బంధనాయ కాకిని కామిని గ్రహ బంధనాయ బ్రహ్మగ్రహ బంధనాయ బ్రహ్మరాక్షస గ్రహ బంధనాయ చోరగ్రహ బంధనాయ మారీగ్రహ బంధనాయ ఏహి ఏహి ఆగచ్చ ఆగచ్చ ఆవేశయ ఆవేశయ మమ హృదయే ప్రవేశయ ప్రవేశయ స్ఫుర స్ఫుర ప్రస్ఫుర ప్రస్ఫుర సత్యం కథయ వ్యాఘ్రముఖబంధన సర్పముఖబంధన రాజముఖబంధన నారీముఖబంధన సభాముఖబంధన శత్రుముఖబంధన సర్వముఖబంధన లంకా ప్రసాద భంజన అముకం మే వసమానయ క్లీం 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 హ్రీం శ్రీం శ్రీం రాజానం వసమానయ శ్రీం హ్రీం క్లీం స్త్రీణాం ఆకర్షయ ఆకర్షయ శత్రూన్మర్ధయ మర్ధయ
मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा। विचित्रवीर हनुमान मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं संपूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानल प्रज्वलनाय प्रताप वज्रदेहाय अंजनी गर्भ संभूताय प्रकट विक्रम वीर दैत्य दानव यक्ष रक्षो गणग्रह बंधनाय भूतग्रह बंधनाय प्रेतग्रह बंधनाय पिशाच ग्रह बंधनाय शाकिनी डाकिनी ग्रह बंधनाय काकिनी कामिनी ग्रह बंधनाय ब्रह्म ग्रह बंधनाय ब्रह्म राक्षस ग्रह बंधनाय चोर ग्रह बंधनाय मारी ग्रह बंधनाय ये ही आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुख बंधन सर्पमुख बंधन राजमुख बंधन नारीमुख बंधन सभामुख बंधन शत्रुमुख बंधन सर्वमुख बंधन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्धय मर्धय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा। विचित्रवीर हनुमान मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं संपूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानल प्रज्वलनाय प्रताप वज्रदेहाय अंजनी गर्भ संभूताय प्रकट विक्रम वीर दैत्य दानव यक्ष रक्षो गणग्रह बंधनाय भूतग्रह बंधनाय प्रेतग्रह बंधनाय पिशाच ग्रह बंधनाय शाकिनी डाकिनी ग्रह बंधनाय काकिनी कामिनी ग्रह बंधनाय ब्रह्म ग्रह बंधनाय ब्रह्म राक्षस ग्रह बंधनाय चोर ग्रह बंधनाय मारी ग्रह बंधनाय ये ही आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुख बंधन सर्पमुख बंधन राजमुख बंधन नारीमुख बंधन सभामुख बंधन शत्रुमुख बंधन सर्वमुख बंधन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्धय मर्धय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा। विचित्रवीर हनुमान
मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं सम्पूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानलप्रज्वलनाय प्रतापवज्रदेहाय अंजनीगर्भसम्भूताय प्रकटविक्रमवीरदैत्यदानवयक्षरक्षोगणग्रहबन्धनाय भूतग्रहबन्धनाय प्रेतग्रहबन्धनाय पिशाचग्रहबन्धनाय शाकिनी डाकिनी ग्रहबन्धनाय काकिनी कामिनी ग्रहबन्धनाय ब्रह्मग्रहबन्धनाय ब्रह्मराक्षसग्रहबन्धनाय चोरग्रहबन्धनाय मारीग्रहबन्धनाय ये हि आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुखबन्धन सर्पमुखबन्धन राजमुखबन्धन नारीमुखबन्धन सभामुखबन्धन शत्रुमुखबन्धन सर्वमुखबन्धन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्धय मर्धय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु। ओम ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा। विचित्रवीर हनुमान् मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं सम्पूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानलप्रज्वलनाय प्रतापवज्रदेहाय अंजनीगर्भसम्भूताय प्रकटविक्रमवीरदैत्यदानवयक्षरक्षोगणग्रहबन्धनाय भूतग्रहबन्धनाय प्रेतग्रहबन्धनाय पिशाचग्रहबन्धनाय शाकिनी डाकिनी ग्रहबन्धनाय काकिनी कामिनी ग्रहबन्धनाय ब्रह्मग्रहबन्धनाय ब्रह्मराक्षसग्रहबन्धनाय चोरग्रहबन्धनाय मारीग्रहबन्धनाय ये हि आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुखबन्धन सर्पमुखबन्धन राजमुखबन्धन नारीमुखबन्धन सभामुखबन्धन शत्रुमुखबन्धन सर्वमुखबन्धन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्धय मर्धय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु। ओम ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा। विचित्रवीर हनुमान् मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं सम्पूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानलप्रज्वलनाय
प्रताप वज्रदेहाय अंजनीगर्भसम्भूताय प्रकटविक्रमवीरदैत्य दानव यक्ष रक्षो गणग्रहबन्धनाय भूतग्रहबन्धनाय प्रेतग्रहबन्धनाय पिशाचग्रहबन्धनाय शाकिनी डाकिनी ग्रहबन्धनाय काकिनी कामिनी ग्रहबन्धनाय ब्रह्मग्रहबन्धनाय ब्रह्मराक्षसग्रहबन्धनाय चोरग्रहबन्धनाय मारीग्रहबन्धनाय ये हि आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुखबन्धन सर्पमुखबन्धन राजमुखबन्धन नारीमुखबन्धन सभामुखबन्धन शत्रुमुखबन्धन सर्वमुखबन्धन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्धय मर्धय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा विचित्रवीर हनुमान मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं सम्पूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानलप्रज्वलनाय प्रताप वज्रदेहाय अंजनीगर्भसम्भूताय प्रकटविक्रमवीरदैत्य दानव यक्ष रक्षो गणग्रहबन्धनाय भूतग्रहबन्धनाय प्रेतग्रहबन्धनाय पिशाचग्रहबन्धनाय शाकिनी डाकिनी ग्रहबन्धनाय काकिनी कामिनी ग्रहबन्धनाय ब्रह्मग्रहबन्धनाय ब्रह्मराक्षसग्रहबन्धनाय चोरग्रहबन्धनाय मारीग्रहबन्धनाय ये हि आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुखबन्धन सर्पमुखबन्धन राजमुखबन्धन नारीमुखबन्धन सभामुखबन्धन शत्रुमुखबन्धन सर्वमुखबन्धन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्धय मर्धय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा विचित्रवीर हनुमान मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं सम्पूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानलप्रज्वलनाय प्रताप वज्रदेहाय अंजनीगर्भसम्भूताय प्रकटविक्रमवीरदैत्य दानव यक्ष रक्षो गणग्रहबन्धनाय भूतग्रहबन्धनाय प्रेतग्रहबन्धनाय पिशाचग्रहबन्धनाय शाकिनी डाकिनी ग्रहबन्धनाय काकिनी कामिनी ग्रहबन्धनाय ब्रह्मग्रहबन्धनाय ब्रह्मराक्षसग्रहबन्धनाय चोरग्रहबन्धनाय
मारीग्रहबन्धनाय येहि आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुखबन्धन सर्पमुखबन्धन राजमुखबन्धन नारीमुखबन्धन सभामुखबन्धन शत्रुमुखबन्धन सर्वमुखबन्धन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्धय मर्धय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा विचित्रवीर हनुमान् मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं सम्पूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानल प्रज्वलनाय प्रताप वज्रदेहाय अंजनी गर्भ संभूताय प्रकट विक्रम वीर दैत्य दानव यक्ष रक्षो गण ग्रह बंधनाय भूतग्रह बंधनाय प्रेतग्रह बंधनाय पिशाच ग्रह बंधनाय शाकिनी डाकिनी ग्रह बंधनाय काकिनी कामिनी ग्रह बंधनाय ब्रह्म ग्रह बंधनाय ब्रह्म राक्षस ग्रह बंधनाय चोर ग्रह बंधनाय मारी ग्रह बंधनाय येहि आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुखबन्धन सर्पमुखबन्धन राजमुखबन्धन नारीमुखबन्धन सभामुखबन्धन शत्रुमुखबन्धन सर्वमुखबन्धन लंका प्रसाद भंजन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रून्मर्धय मर्धय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्राः फट् स्वाहा विचित्रवीर हनुमान् मम सर्वशत्रून् भस्म कुरु कुरु हन हन हुं फट् स्वाहा इति मारुति स्तोत्रं सम्पूर्णम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानल प्रज्वलनाय प्रताप वज्रदेहाय अंजनी गर्भ संभूताय प्रकट विक्रम वीर दैत्य दानव यक्ष रक्षो गण ग्रह बंधनाय भूतग्रह बंधनाय प्रेतग्रह बंधनाय पिशाच ग्रह बंधनाय शाकिनी डाकिनी ग्रह बंधनाय काकिनी कामिनी ग्रह बंधनाय ब्रह्म ग्रह बंधनाय ब्रह्म राक्षस ग्रह बंधनाय चोर ग्रह बंधनाय मारी ग्रह बंधनाय येहि आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुखबन्धन सर्पमुखबन्धन राजमुखबन्धन नारीमुखबन्धन सभामुखबन्धन
శత్రుముఖబంధన సర్వముఖబంధన లంకా ప్రసాద భంజన అముకం మే వసమానయ క్లీం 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 హ్రీం శ్రీం శ్రీం రాజానం వశమానయ శ్రీం హ్రీం క్లీం స్త్రీణాం ఆకర్షయ ఆకర్షయ శత్రూన్మర్ధయ మర్ధయ మారయ మారయ చూర్ణయ చూర్ణయ ఖే ఖే శ్రీరామచంద్రాజ్ఞయా మమ కార్యసిద్ధిం కురు కురు ఓం హ్రాం హ్రీం హ్రూం హ్రైం హ్రౌం రాః ఫట్ స్వాహా విచిత్రవీర హనుమాన్ మమ సర్వశత్రూన్ భస్మ కురు కురు హన హన హుం ఫట్ స్వాహా ఇది మారుతి స్తోత్రం సంపూర్ణం.